सारे बड्डे छोट्या नै, ताऊ ताई नै, भाभी भाई नै अर सारे मेरे यारे प्यारे नै रेणु धुन की तरफ तै प्यार भरी राम राम। तो आज आपां इस टॉपिक पर बात करांगे जिसकी चर्चा सदियां तै चली आ रही है। मीठा हो तो इतना अक जमा शुगर कर दे, अर कड़वा हो तो इतना करेला भी मीठा लागे। बता सको हो मैं किस रिश्ते की बात कर रही हूँ? सही समझे, सासू अर बहू। मन्नै तो इसा लागे है प्रोफाइल मैच करांदे हाण जीवन साथी आळ्यां नै, अर हाँ, ब्याह होण तै पहले पंडित जी नै छोरा छोरी की कुंडली मिलाण की बजाय सासू बहू की कुंडली मिलवाणी चाहिए, क्योंकि जब तक सासू बहू के गुण नहीं मिलेंगे नी, घर नहीं बसेगा, अर जै इनके गुण मिल गए तो घर बस जाएगा। तो आज मैं थामनै बताऊंगी अक हरियाणा में किस किस ढाल की तो सासू होवे हैं अर किस किस ढाल की बहू होवे हैं, अर इन दोनों का बीच में छोरा का इसा हाल होया करे जुकर जूस की मशीन में गंडे का। जो भी सासू छोरी नै देखण जांगी तो इतने बड़े बड़े फंटर मारेंगी, बस पूछो ना। जांदे के कहंगी, "ना जी, हमनै कुछ नहीं चाहिए, हमनै तो छोरी छोरी चाहिए। भगवान की दात, म्हारा तो सब किमे है। काम की किमे दाबे कोनी, ढाई आदमी सां। काम नै तो मैं कोनी छोड़ूं, भतेरी तकड़ी हूँ। अर घूंघट नै तो के करणा, ढाई आदमी है ना, इसी दाब की बात।" अर एक और मॉडर्न जमाना आ गया, रिश्ता पक्का होंदे ये सासू भी बंदड़ियां तै कम नी, डंडा दे राखेंगे इस फोन का, फट दे मिलावेंगे, "हाँ बेटा, क्या कर रही हो?" Our new कहेंगे, "बेटी, काम ना करिए, काली हो जाएगी।" क्यां तै? ब्याह पाछे उस पर फेयर एंड लवली की मशहूरी कराणी है। और वो छोरी भी जमा सातवां आसमान पर चढ़ जाएगी, "मेरी तो जमा किस्मत खुल गई, देख मेरी सासू कितनी बढ़िया है।" और जब उसकी माँ काम बता दे तो पटदे नै कहेंगे, "ए माँ, तू तो क्यां जोगी कोनी, मेरी तो सासू बहुत बढ़िया है।" इतनी हाण में उसनै सासू का बेरा पाट गया। यो तो ट्रेलर था, असली फिल्म तो ब्याह के बाद शुरू होया करे। शुरू शुरू में तो सासू बहू दोनों घी खिचड़ी रहेंगी, वो खुआया नहीं करे शुरू शुरू में। अर ब्याह पाछे थोड़े दिन हो जाएंगे, 1-1.5 साल, फिर होंगे इनके चोचले शुरू। जुणसी सासू पूरी मॉडर्न होण का ढोंग करी थी, ब्याह पाछे वा बहू नै के कहेगी, "आए, ओला भी कर लिया करें, के तेरा लत्ता पाटा है, बड्डे छोटे की किमे शर्म लिहाज भी होंदी होगी। म्हारे में भी आए थे गधे आले ढाई दिन, हम तो कोनी गिरकाए इतने।" और हाँ, एक बात और, या बात तो सारी सासू कहंदी पाऊंगी, कहो चाहे कदे 1 साल में, 2 साल में, 3 साल में, 4 साल में, इस बात की गारंटी नहीं, पर कहूंगी जरूर। के कहूंगी? और कहूंगी जब बहू धोरै होगी, "म्हारे छोरे के तो बहुत रिश्ते आए थे, गाड़ी भी देवे थे, फिर हमनै के बेरा था, यो अड़ंगा भाग में धरया था।" ए बेबे, ठीक कही है किसे नै, होणी बलवान होवे है, होणी नै कौन टाल सके है? और एक आधी सासू तो पूरी सुपरमैन बनी रहोगी, जणू सारा धन इसे बेचारी नै जोड़ राख्या है और सारी उम्र नरी कमाई है। न्यू नी बेरा, चार चार दिन के भांडे एक दिन मांजा करदी और नहाए नहाए भी तीन तीन दिन हो जा करदे। और बहू आगे के कहेगी, "ए बेबे, मन्नै बेसुरा हाल नी सुहा होगा, सफाईदार हूँ मैं तो, सातू पीढ़ी सफाईदार है म्हारी तो।" फिर बनेगी वा मोदी की भाणजी, बेसुरी लुगाई। सासुआं की तो भतेरी बता दी, इब किमे बहुआं के बारे में भी जिक्रा कर ल्यावां। या बहू भी घाट नहीं होंदी, पक्की आई हों सै। जब इन्हें देखण जावेंगे नी, तो इनके घर आले पूरी हवा बना देंगे, "जी, म्हारी छोरी तो जमा ए शरीफ सै, मुंह में बोले कोनी, पढ़ाई लिखाई में भी जमा इंटेलिजेंट है, कढ़ाई बुनाई सब किमे बनाणा आवे है। अर हाँ, एक बात और, आदमी नै देख के जमा राजी रहे है म्हारी छोरी तो, बड़ी हंसमुख सै।" असली बेरा तो ब्याह पाछे पटे है, गुण नी, जब वा पूरा कुणबा का गुण लावे है। जब तो फोन पे पूछेगी, "हेलो, हाँ जानू, मम्मी जी का कैसा नेचर है, पापा को क्या क्या पसंद है? हाँ, मुझे भी ज्वाइंट फैमिली बहुत पसंद है।" पूरे फंटर मार देगी। और ब्याह के 1-1.5 साल पाछे के कहोगी, "हम तो न्यारे होवांगे, म्हारे पै नी होंदा धंधा, बुढ़ी बना दी मैं तो थारे काम नै।" जुणसी ब्याह तै पहले नू कहूं थी, "मन्नै नू बनाणा आवे, नू बनाणा आवे," पूरी कुक माच रही थी। और ब्याह पाछे बेचारी छोरे नै भी नरी तरी आली भिंडी खुआवेगी। और एक आधी तो मरी बटी इसी चटोरी बहू आ जाएगी, नू बाट देखी जाओगी, कुया सासू नून नून होवे, कुया सुसरा ताश खेलण जावे, फट दे ही, नू दिख गया नी चले गए, फट दे ही ऑर्डर मारेगी ऑनलाइन, चाउमीन, बर्गर, पिज्जा मंगाओगी और लपालप खाओगी। इसी इसियां के करिए? न्यू ना सोचियो अक सासू सासू चंडाल होवे हैं, एक आधी बहू तो जमा फंडी होवे है, काम तै टलदी, ना हाथ लावे ना पैर। और बालक नै लेकर जाओगी डॉक्टर कै भी दिखाण, और दवाई दुई कोन लेवे, और बाजार में गोलगप्पे खांदी पाओगी। सास बहू की लड़ाई कराण में पड़ोसियां का बहुत घणा योगदान होया करे। जुकर सब्जी बिना नमक के नी बने नी, नुए सासू बहू की लड़ाई में मसाला का काम कौन करेगा? पड़ोसी। नुए पड़ोस में कदी स्वादन पड़ोसन होया करे, जो नया नया ब्याह होए पाछे फट दे आओगी, "आए, किसी आई थारे बहू, के के ल्याई? मन्ने सुण्या घणा ए कुछ ल्याई है। बता, के के ल्याई? तेरे पैर पूर दाबै के नहीं? बेबे, म्हारे आली तो रोज पैर दाबै है, और रात नै भी दाब के सोवै, सवेरे भी उठदे छुऐ। पर थारी कड़ै दाबदी होगी, थारी तो नौकरी लाग री है, भतेरे रुपये कमावै, काम कड़ै करेगी, वा तो नौकरी करेगी, काम तो तन्ने करणा पड़ेगा। बस फिर के था, एक चिंगारी ए भतेरी है ज्वालामुखी पाटण खातर। चलो, सास बहू का तो इसा ही रिश्ता होया करे। तो सौ बातां की एक बात है भोली छोरियो, जीवन साथी पे फ्री चैट करके मैच मिलाओ तो सासू यानी मम्मी जी के लाइक डिसलाइक जरूर पूछ लियो सुथरी ढाळ। क्यों, छोरा उल्टा सीधा चालेगा, उसने तो तम सीधा बणा ल्योगी, पर जब मिलगी नखरे आली सासू तो थारे कढ़वा देगी आंसू।